पका हम बानी ना जुगी देखो ते लगी ना चपल लाज शर्म बाकी नहीं खे बोला ना का मूड बनता माने का जवान बनता हमार मर्द हमार नतिया तोरा लाज शर्म नहीं खे अरे बढ़िया भइल बाजी हमनी के सरसोईया ना चली जानता नी एबरानु पूरा मेहनत कोइल एकदम मतलब ई ना भइल कि बर्बाद गइल एकदम हासिल हो गइल ना सुन ना बोली हम का कहत अच्छा होई दिखत पैसा हरियर बा अरे बहुत ही अच्छा लागत जी और गाना नहीं सुनले सबसे नीक बाटे सहिया है किसानी खुश ले बनी नो एकदम और मन गदगद हो गई हां खुश बानी रहुआ घर में बानी हमारो कमैला के चली अरे वाह बनू मन एकदम गदगद आ गेलो हम का कहत नी एमे खाना होके तनी एगो तू कइली का अपन खेत के सीन लिया का ना जी हां इतना मस्त लगा लेकिन हम बहुत खुश बानी कि सरसों जौन रोपले रही जा वो बहुत बढ़िया इनकी बारी जमल बा फिर गेहूं भी आ धान भी इनकी बड़ी बढ़िया खूब भइल बटे ना आई हो बहुत हम खुश बनी भगवान ऐसे तू हमारे कहले रहनु कि ऐसा खेती करब कि मैं हरियर हरियर लौक के आ देखो ऐसा हमर खेत एकदम लाइन बड़ सपना पूरा हो गेल हमनी के ना हां साकार हो गेल ना बड़ी अच्छा लागता जी अच्छा जान तड़ू वो जा दिन हम बिया डाले आई रही से सुनी ना हम यही से रहुआ के बाहर ना जाए दी ना बैठ नहीं जा हां जानतनी यही से रहुआ के हम बाहर ना जाए दी ना कहीं ना कि ना हमारे घर ही में रही भले किसानी क के खाइब जी हमनी के लेकिन बाहर मत जाए कितना अच्छा लगता ना ई तो बात सही कहली जान तड़ू जा दिन बोए के रहे तो दिन ना कहनी कि देखो आज जतरा बना दे खूब बढ़िया एकदम हमनी के खेत में उपजाऊ आ वो दिन खाब जब बढ़िया जतरा बनो खीर पूरी बनोले रहू मीठा मीठा आ जब खीर पूरी बनला नु वो दिन मीठा हो जाला तो खूब एकदम मीठे मीठे मतलब हर चीज जौन बा एकदम खूब सुंदर होला इतना तोरी लहसल बा देख के इतना मन खुश हो गइल बा जैसे तू लहसल हमेशा लहसल रहलू वही तरह हमार तोरी लहसल बा आज इतना ये कितना अच्छा लागता जैसे में हमनी के हम तो सबसे खुश बनी जानता नहीं कौची पर कि सबसे ज्यादा सब कुछ से ज्यादा हमनी के इनकी परिधान भइल बाटे कि हमरा कि हम साल भर ना 2 साल बैठ के भात खाई बस मालिक के तब कृपा बा बहुत हम खुश बानी जी ई जी लेकिन यही एगो बहुत पछतावा आवेला कि हमनी के भगवान बेटा ना दिलन एगो बेटी बिया वो ससुरा गइल बेटा अगर हो जाता कितना बढ़िया रहत ना सारा हमरा करे में दिक्कत बा बेटा करे में हमरा दिक्कत बा अब बुढ़ोती में सटिया गेल बनी का रहो सटिया के दिल बनी हमरा बेटा करे में दिक्कत तुरंत 3 महीना के अंदर ये भगवान जी पकड़ल के मालूम नहीं खे कोई सन बात करी ना जी 3 महीना के अंदर पेटी पाए मगना चुप रहनी बुढ़ोतियों में रहुआ के लाज नहीं खा लागत तो कम महीना पर निकाला माने रहू पगलाई बन का 9 महीना पर ना होला जी अरे तो हां 9 महीना तो 3 महीना पर कहत नहीं माने ई कहनी कि 3 महीना बुझा लगे बुढ़ोती में लइका का होई बुढ़ के ना होगे नहीं जाना नहीं क्या अभी तो छक्का चौका मार लगे एकदम आदमी देखे कई का कहता नहीं जी रहू वाला बात बनी हम देखी ना जी हऊ कि सुतल बा का हो जा बुझा तो बा नो की हो अच्छा देखिए वो हमनी से काम ना उसे का मतलब हमनी के अपन कितना परिवार अच्छा बनी जाके हमनी के एगो लड़की के बियाह कर दिन जाइए तनी दुख के बात बाटे कि हमनी के अच्छा ही बताओ बड़ी अच्छा लागता चल तो देवरे तरह कपाल हमर दुखाता ना से का बताई रहो कि ना बाहर भेजल चाहिए ना जी कि बेटा तो होई नहीं खसना कर हमनी के कुछ हो जाई हमके तो के हमरा के देखी मान के ये के चलते अब हम रहुआ के हम करब रहुआ हमरा के करब अब हमनी के नंबर में रह बन जा के बा हां हां बात बोलले बा ये के चलते रहुआ के हम ना भेजेंगे जानतनी जी चूड़िया देखतनी हां इतना लहचो लागल नु अच्छा जैसन बाड़ू वैसन एकदम हमर खेतवा देख के पहले खूब खुश बानी हम पूछी मत ए बेरा हमहू जातानी बनाई खीर पूरी आलू दम ना अच्छा ही बताओ खेत में हरियर हो जी जी में जी का होता का बा का हाल चल बा का ई कहां ले घुमत रहो अरे गांव के लइका हवा का गांव के लइका बुढ़ा पका हम बानी ना जुगी देखो ते लगी ना चपल लाज शर्म बाकी नहीं खे
बोला ना का मूड बनता अने का जवान बनता हमार मरद हमरा नतिया तोरा लाज शरम नहीं खे अरे नतिया होगनी हम मुड़ी छौसा माने जवान बनता ढेर देखावता अपन जवानी आओ तारा मुड़ी ममोर ये नहीं खा जानत कि हम अपन मरद के छोड़ा के केहू से ना प्यार करी ना बताई जी नतिया कितना बेबहरावा जी कहल जाए एक से के दुनिया में पागल बा एक नंबर के नहीं अगर जवानी चले बता नती जवानी उतार दे जान जियो जान तो का है आता ना तू सुंदर बनू कि हम लिया ले तारा के से मार्केट में कब ले जान लूं तो लोग देखे खातिर एकदम परेशान को बहुत से करला को बहुत से करला चुप ना रही अरे हमारा था कि हलवा बुझा दे कि हमरे के मधु बॉयफ्रेंड है गर्लफ्रेंड जैसा हमरे के मधु करवा होता नहीं तो का हमर मर्द के वो गाय बताई ना ई कहता नहीं कि जैसे हम तारा के आता ना सुंदरे बनू कि तारा के देख के लोग एकदम लाइन मारे लगला था हमारे घर पर अलग से फीलिंग जाके लगला हॉरर फीलिंग जागता हां मन कर लगे काहे हमारा संग ऐसे मार दे मन कर लगे मार दी गोली चुप ना रहनी खाली बक बक करे के बटे ना ना बक बक नहीं चल चुपचाप आप हम 1 मिनट ना रुको ना रुको 1 मिनट बैठा किसी ना अभी हम ना रुको बैठा किसी ना जाला काहे किसी आता ना चली घर